मोर बिल्लू बेटी दाई, दूध दही ला खाही बिल्लू बेटा ओ। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज बहुत ही स्पेशल दिन भी हे और काय स्पेशल दिन हे ना, वो तो अभी आप मन वीडियो में बने रहू, फिर आप मन ला पता चल जाही, है ना। और अभी मम्मी ह करत हे बेटू के मालिश ना बेटू। अरे भैया, मजा आ रहा है, मजा आ रहा है सोना, मजा आ रहा है। खुश हो गया बेटू ना बेटू, लल्ला खुश हो गया। मुकेम्बो खुश हुआ। कैसे? मुकेम्बो खुश हुआ। कैसे मुकेम्बो? हैं बाबू? अरे हो, अभी मैं करत हूँ अपन किचन साइड काम वाम ला मैं। करता है, चावल रख के गे रहेंव, मैं चावल भुला गे रहेंव। आज तो गारी खाहूँ तइसे लागत हे। बच गे हूँ। तो संगवारी हो, मैं ब्लॉगिंग के चक्कर में ना चावल ला रखे हूँ करके ना एकदम याद से, एकदम माइंड से ही निकल गे कि मैं चावल रख के किचन में गे हूँ करके। और किचन में अभी आज तो एकदम फटाक से याद आथे कि अरे चावल रखे गे हूँ। आज दोपहर में भी का होइस ना, बाबू के वजह से ना, बाबू परेशान करत रहिस हे, तो मैं ह भूल गे रहे हूँ कि मैं चावल रखे हूँ करके, तो चावल आज जल गे रहिस हे मोर से। तो बार बार ऐसे ही जलथे तो अच्छा नहीं लगे ना। तो बन गे मोर चावल, एती दाल, ये भी बन चुके हे। गैस के टंकी ला कर देथन ऑफ। तो अभी मोला कुछ सामान निकालना हे फ्रिज से, वो भी एकदम ही जरूरी सामान। चलो, का जरूरी सामान हे, ओला दिखात हूँ आप मन ला। अभी निकालने वाला हूँ संगवारी हो टमाटर। ये देखो कितना सुंदर दिखत ना, एकदम लाल लाल। अभी बहुत सस्ता हो गया संगवारी हो टमाटर मन। आप मन के कितना कितना रुपए किलो चलत हे, कमेंट में बताओ, ठीक है। ये जगह परात ला के रख डले हूँ। अब मोला छोटे छोटे, छोटे हो चाहे बड़े हो, चलो इतना इतना साइज के मैं टमाटर निकाल लेता हूँ थोड़ा से, काबर कि एकरे ही मोला काम हे। मेरा बेटू तैयार हो गया क्या? सोना बेटू तैयार हो गया भैया। दादी तैयार कर रही है लल्ला को। हाँ, बेटी को दादी तैयार कर रही है क्या सोना? हो, बोल तो। वहाँ थर्रा गे, रोवत रोवत कहाथे। हिलाथे ना, वहाँ खिसियावत हे। तो संगवारी हो, फाइनली हमर बाबू ह तैयार हो चुके हे। दिखा बेटा। हीरो से कम नहीं लग रहा है मेरा बेटा, ना बेटा? दिखा ना बाबू, बाबू इधर हो ना, इधर हो ना। कितना दादी से चिपकेगा भैया तू, हैं? कितना दादी से चिपकेगा रे? ए लड्डू, लल्ला, और टोपी लगा ली, देख अब बाबू और क्यूट दिखेगा। हाँ, कितना सुंदर दिख रहा है। ले बोलू, बोलू बेटू, ले। बाबू, चला। मेरे भैया। हाँ। संगवारी हो, अभी हमन करने वाले हन बाबू के फोटोशूट 2 मंथ के, है ना? तो ओकरे ही तैयारी करत रहे हन। अउ ये देखो, टमाटर और धनिया के कुछ डेकोरेशंस करूँ करके सोचे हूँ। तो चलो, अभी आइडिया नहीं है कैसे करूँ करके, पर सोचत हूँ कि कर लूँ करके। और एती यह लाइटिंग वाइटिंग फिटिंग करत मोर जुगाड़ू राम हो। संगवारी हो, हमर बेबी के जन्म कब हो रहिस हे? 10 तारीख हो रहिस ना? हाँ। 10 तारीख को होइस हे, अउ आज जो देखो कौन सा, कितना तारीख हरे? 19 हरे। 19 तारीख को फोटोशूट होवत हे। हरे। मैं कतना दिन से बोलत रहे हूँ। हाँ ना, 19 के होवत हे बोलत हे। हम तो कब से रेडी रहे। आप भी रेडी थे ना बेटा? हाँ, आप भी रेडी थे, पर पापा ही नहीं करे थे ना सोना। ए जी, सफेद वाले कपड़ा कहाँ है? सफेद वाले कपड़ा रखे रहे ना, कहाँ है? नहीं पता। नहीं पता? हाँ। देख, कितना अच्छा, एकदम खूबसूरत दिख रहा है जी लाइट में। तो संगवारी हो, फाइनली ये देखो, व्हाइट वाले कपड़ा मिल गए। व्हाइट वाला कपड़ा मिल ही गए। चल जल्दी बिछा, जल्दी बिछा। हाँ, कुछ डेकोरेशन करबो। मोर बेटू के मजा आही। अच्छा दिखथे व्हाइट वाला, है नहीं? यस। चल, एमा 2 मंथ लिख। कैसे लिखथे? दो? दो। ए, ते पढ़े हस धन नहीं पढ़े धन, मोला इसने झूठ बोल के शादी करे हस ते ह। हाँ? हाँ, काय है? मोला झूठ बोल के शादी करे। चल, मेरे बना। तो संगवारी, हमन यहाँ पास मम्मी के रूम में हमन करने वाले हैं बेबी के लिए फोटोशूट। तो ये हा डेकोरेशन करत हे। तुमन तो लेके टमाटर, अभी सस्ता चलत रहा, टमाटर ले ही जुगाड़ बनावत हे। वाह। कुछ, अरे, थोड़ा सा नीचे कर लेना इसका, एक आध कन। कर ले। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, और देखथन कैसे टाइप के डेकोरेशन करथे हा। तो संगवारी हो, देखो, ये दो लिख डरिस, मतलब दूसरा मंथ करके। और ये तरफ देखो, नहीं पता का कर चटनी बनाने वाला लगा, धनिया पत्ती का लगाथस यार? ये तो असली खेती है। और ये देखो, जैसे तैसे मैं हा, रिंग लाइट तो नहीं है, तो येला जुगाड़ करे हों हमेशा की तरह मैं हा। देख तो मम्मी, कैसे दिखत हे? अच्छा दिखत हे। ताने ला चटनी पीसबो कैसे? चटनी पीस के खाबो? हम नहीं पीसन, तोला पीसना पीस लेबे। ठीक है। ठीक है, पीसबे तेहा, खाबे मैं, खाहूँ मैं हा। हाँ, मैं तो इसमें बोलबे नहीं करे हूँ। ए, धुरिया धुरिया मत चली कि पास पास करूँ। ठीक है, पास पास करबे तब ज्यादा अच्छा रही। हाँ। झाड़ी जैसा दिखी ना मस्त। ये देखो हमर बाबू के लिए, ये ह कुछ ज्यादा ऐसे नहीं हो गए? दे तो सुधार देन तो। अब ठीक लगिस। अबे हाँ, ऐसे आही। एक आध टमाटर वो देखा तो। ये देखो संगवारी हो, कंप्लीट। कंप्लीट हो गए। टमाटर ले ले। कितना रुपए किलो? ये ना? हाँ। 20 रुपए किलो। आगे जा, 10 के 3 केजी मिलत हे, मैं तोर से 20 रुपए किलो में लूँ। तो ब्लॉगर के घर लेबे तो महंगा पड़थे। संगवारी हो, आप मन बताहू, आपके तरफ कितना मिलत हे टमाटर के रेट अभी अभी रिसेंटली? देख तो मम्मी कैसे दिखत। तो मम्मी हा आज बाबू ला तैयार करे हे फोटोशूट के लिए। अच्छा लगा। अच्छा नहीं है? मैं सुनाऊँ बाबू। चल बेटा, चल, चटनी खाना बेटा। चलो बाबू। चटनी खाएगा मेरा बाबू, खुशबू लेगा। दुरिहा कर मम्मी, लात मार के सबो डुलो दी टमाटर ला। ये रहा। ए दे। टोपी लगा। बॉडी मत दिखा। ओ बाबू। गुनगुना का गुनगुना? एकर गुनगुना मम्मी। गुनगुना। तो देख लो संगवारी हो, बाबू तको आ गया है, लेकिन रोवत हे, एक नहीं पता फोटोशूट कैसे करबो एकर से। अरे! छोटे होत का कपड़ा हो? हमर बाबू हे इतना जल्दी बड़े भी हो गए, सब कपड़ा में छोटे भी होबर लग गए। ये जल्दी खींची। तो संगवारी हो, हमर बाबू के फोटोशूट, हमर बाबू कैसे लगत हे धनिया और टमाटर के साथ में, अपन कमेंट करके जरूर बताओ। मेथी डाल दूं क्या? मेथी लगा दूं क्या? अम्मा, अम्मा। ए, देख ना, हाँ, हाँ। मोर बिल्लू बेटी दाई, दूध दही ला खाई, बिल्लू बेटा ओ। बेचारा गोरत हे ना, बिलवा बनाथस यार। बनाए के लिए कुछ भी कर सकती है मम्मा, ना बेटू? हाँ बेटू। सोनू? हमारे बेटू का फोटोशूट हो गया। हाँ। कैसे मम्मी? हाँ बेटा। क्यूट क्यूट दिख रहा है। अरे दादी आ गई, देख, ये देख ना, दादी आई है, दादी। ये दादी। दूध पिलाते। बाबू, तू लो लो बेटा। शिकायत कर दे। ओ, ओ, सोना। हाँ, भोजन नहीं दे रही बहू रानी, भोजन नहीं दे रही बेटे। ओ, हाँ। मेरे सोना को भोजन नहीं दे रही। हाँ। ओ, हाँ। ओ, ओ। क्या हुआ? क्या हुआ? तो बोले मैं प्यारा। तो बोले मैं सोना। ओ, देखा तो ओ, मो बाबू, मो सोना। बेटा, चल इसमें फोटोशूट और करेंगे, और करेंगे। चल, चल, एक ठो शॉर्ट बनवाना, एक ठो शॉर्ट वीडियो बेटा, एक ठो, एक ठो, एक ठो, एक ठो बेटा। अरे, बेटा मोर मान जाना ले। तो संगवारी हो, आप मन ला बाबू के बेबी शूट के फोटो कैसे लगिस हे 2 मंथ के, ओला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। तो ये वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हों। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट, अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल में नवा हो ना तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।